بسم الله الرحمٰن الرحيم السلام عليڪم دوستو آئون آهيان استاد عبدالغفار توهان ڏسي رهيا منهنجو يوٽيوب چينل دوستو هڪ نئين ويڊيو سان گڏ توهان جي خدمت ۾ دوستو اڄ درجي چوٿين مان سبق يارهون شاهجهان مسجد ٺٽو ان کي پڙهنداسين ان جو پهريون حصو اسان پهرين ويڊيو ۾ پڙهي چڪا آهيون اڄ حصو ٻيو پڙهنداسين پهريون ان کي هجي پوء روان پڙهنداسين توهان دوستن کي گذارش آهي جيڪڏهن چينل تي نوان آهيو چينل کي سبسڪرائب ويڊيو کي لائيڪ، شيئر ۽ پنهنجي قيمتي راء کان اسان کي ضرور آگاهه ڪجو. هلون ٿا سبق جي طرف. الف مد آ، صاد زير سي، في پيش ف، آصف، سين الف سا، همزو عين زير اين، سائين، ميم سين زبر مس، جيم زير جي، دال زير the, مسجد، جيم يي جي، جي. ڀي زير ڀي، تي زير تي، يي پيش يو، نون زير ني، ڀتي يو ني. ٽي يي تي، تي، نون يي زير ني، ر يي ري، ني ري، ري نون زبر ر، گاف زبر گ، رنگ گ، جيم يي زير جي، جي، چي زير چي، ٽي زير ٽي، سين الف سا، لام يي زير لي، همزو زبر ا، چٽ سالي ا، واء الف وا، ري زير ري، شين واء نون پيش يون، واريون، حي يي زير هي، هي، سين زير سي، ري واء نون پيش رون، سرون، ڪاف زير ڪي، ٿي الف نون ٿان، ڪٿان، گهي پيش گهو، ري الف را، يي واء نون پيش يون، گهرايون، واء زير وي، يي واء نون پيش يون، ويون، هي پيش هو، يي واء نون پيش يون، هيون. الف سين پيش اس، تي الف تا، دال پيش د، استاد، الف پيش ا، هي يي هي، اهي، ڪاف الف ڪا، شين يي زير شي، همزو زبر ء، ڪاشيء، جيم واء نون پيش جون، جون، سين زير سي، ري واء نون پيش رون، سرون، الف مد آ، هي زير هي، نون زير ني، آهن، جيم يي جي، ڪاف يي زير ڪي، جيڪي، الف پيش او، نون زبر ن، ان، واء ڪاف زبر وڪ، تي پيش ت، وقت، ٺ زبر ٺ، ٽ يي ٽي، ٺٽي، جيم يي جي، جي، ڪاف الف ڪا، شين يي زير شي، گاف زبر گ، ري زبر ر، نون زير ني، ڪاشي گر ني، تي زير تي، يي الف يا، ري زير ري، تياري، ڪاف زبر ڪ، يي واء نون پيش يون، ڪيون، هي پيش هه، يي واء نون پيش يون، هيون. الف زبر ا، ڄ زير ڄي، ڪاف زبر ڪ، لام پيش ل، اڄ ڪلهه، الف زبر ا، هي زير هي، ڙ زير ڙي، يي واء نون پيش يون، اهڙيون، سين زير سي، ري واء نون پيش رون، سرون، نون زبر ن، صاد زبر س، ري پيش ر، پي واء پيش پ، ري زير ري، نصرپور، همزو دو زير ۽ هي الف ها، لام زبر ل، نون زير ني، ها ل ني، ميم دو زير مي، مي، بي زير بي، بي، ٺ زبر ٺ، هي زبر ه، نون زير ني، ٺهه ني، ٿ زير ٿي، يي واء پيش يون، ٿيون، هي زير هي، نون زبر ن، هن، خي واء پيش خو، بي زير بي، صاد واء پيش سو، ري زبر ر، تي زير تي، خوبصورت، ميم سين زبر مس، جيم زير جي، دال زير the, مسجد، خي يي کي، کي، گهي زبر گهه، ڻي زبر ڻ، نون زير ني، گهڻ ني، گاف نون پيش گون، بي زبر ب، ذال زبر ز، نون زير ني، گنبذ ني، واء الف وا، ر يي زير ري، واري، ميم سين زبر مس، جيم زير جي، دال زير the, مسجد، بي زير بي، بي، چي زبر چ، يي وا يو، چيو، وي نون زير وي، دال وا دو، ويندو، الف مد آ، هي يي هي، آهي، ڇي وا ڇو، ڇو، تي زبر ت، ته، هي زير هي، نون زبر ن، هن، ميم دو زير مي، مي، 101، گاف نون پيش گون، بي زبر ب، ذال زبر ز، گنبذ، الف مد آ، هي زير هي، نون زير ني، آهن، هي الف ها، ڻ ي ڻي، هاڻي، هي زبر ه، لام آ لو، هلو، تي زبر ت، ته، ميم سين زبر مس، جيم زير جي، دال زير the, مسجد، خي يي کي، کي، الف نون زبر ا، دال زير the, ري الف نون ران، اندران، گهي پيش گهه، ميم يي زير مي، گهمي، ڏي زير ڏي، سين واء نون پيش سون، ڏسون، حي يي زير هي، همزو زبر ا، هيء، ميم سين زبر مس، جيم زير جي، دال زير the, مسجد، جيم يي جي، تي زير تي، ر يي زير ري، جيتري، بي الف با، هي زير هي، ري الف نون ران، ٻاهران، خي واء پيش خو، بي زير بي، صاد واء پيش سو، ري زبر ر، تي زير تي، خوبصورت، الف مد آ، هي يي هي، आहे, अलिफ़ आ उ, ते ज़ेर ते, रये ज़ेर री, ओ तिरी, अलफ़ नून ज़बर अ, दाल ज़ेर दे, रे अलफ़ नून रा, अंदरा, बे ज़ेर बे बे, सीन पेश सो, हे ज़ेर हे, णी ज़ेर णी, सोहिणी, अलफ़ मद आ, हे ये हे, आहे, सीन ज़बर स, सीन पेश सो, हमदो ये ज़ेर ई, ससुई, सीन अलफ़ सा, हमदो ये ज़ेर ई, साई, हे ये ज़ेर ही, हमदो ज़बर ही, मीम सीन ज़बर मस, जीम ज़ेर जे, दाल ज़ेर दे, मस्जिद, काफ़िए के, ॾई ज़ेर ॾी, के ॾी, नून ज़बर न, ख़ैवा पेश ख़ू, बे ज़ेर बे, सदवा पेश सू, रे ज़बर र, ते ज़ेर ते, ख़ूबसूरत, अलफ़ मद आ, हे ये हे, आहे, मीम सीन ज़बर मस, जीम ज़ेर जे, दाल ज़ेर दे, मस्जिद, जीम ये जे जे, अलफ़ नून ज़बर अ, दाल ज़बर the, रे ज़ेर रे, अंदर, थे दाल ज़बर थद, काफ़ अलफ़ का, रे ज़ेर रे, थद का रे, लाम ज़बर ल, गई ज़ेर गी, लगी, पे ज़बर प, हमदो ये ज़ेर ही, पई, अलफ़ मद आ, हे ये हे, आहे, बे ज़ेर बे, जीम ज़ेर जे, लाम ये ज़ेर ली, बिजली, जीम ये जे, का ज़बर क, डे ज़बर ड, हे नून ज़ेर हे, जे का डे हे, नून ज़बर न, बे ज़ेर बे बे, न बे, हे पेश हो, जीम ये जे, हुजे, ते ज़बर त, बे ज़ेर बे बे, तब्बे, हेवा नून पेश हूँ, दाल ज़ेर दे, हूँ दे, गाफ रे ज़बर गर, मीम ये ज़ेर मी, गर मी, मीम हाय ज़बर मह, सीन वा पेश सू, सीन ज़ेर से, महसूस, नून ज़बर न, ते ज़ेर थे, हमदो ये थिए, ऐन अलफ़ आ, बे ज़ेर बे, दाल हे ज़बर दह, आबिद, सीन अलफ़ सा, हमदो ये नून ज़ेर ई, साई, जीम ज़बर ज, डे ज़बर ड, हे नून ज़ेर हे, ज हे, मीम सीन ज़बर मस, जीम ज़ेर जे, दाल ज़ेर दे, मस्जिद, ठे ज़बर ठ, हे ये ज़ेर ही, ठही, हे पेश हो, हमदो ये ज़ेर ई, हुई, ते ज़बर त, अला पेश ओ, नून ज़बर न, उन, वा काब ज़बर वक्त, ते पेश त, वक्त, बे ज़ेर बे, जीम ज़ेर जे, लाम ये ज़ेर ली, बिजली, ते ज़बर त, काफ़ अलफ़ का, नून ज़बर न, का न, हेवा नून पेश हूँ, दाल ये ज़ेर दी, हूँ दी, पेवा पो, हमदो ज़ेर ए, पोए, मीम ज़बर म, हमदो आ ज़बर आओ, ज़ाल नून ज़बर ज़न, मुअज़्ज़िन, जीम आ जो जो, अलफ़ मद आ, वा अलफ़ वा, ज़े पेश ज़, आवाज़, पे ज़बर प, रये रे, परे, पे ज़बर प, रये रे, परे, ते अलफ़ ता, हमदो ये नून ज़ेर ई, ताई, काफ़ी ज़ेर की, हमदो नून ज़बर कीअं, बे पेश बो, दाल ज़ेर धे, भेवा भो, ॿुधबो, हेवा नून पेश हूँ, दाल वा दो, हूंदो, अलफ़ सीन पेश उस, ते अलफ़ ता, दाल पेश the, उस्ताद, ऐन अलफ़ आ, बे ज़ेर बे, दाल हे ज़बर दह, आबिदह, ते ज़बर त, वा हे अलफ़ नून वा, तव्हां, ॾे अलफ़ ॾा, ढाई ज़ेर ढी, ॾाढी, काफ़ अलफ़ का, रे अलफ़ रा, हमदो ज़ेर ए, तई ज़ेर ती, काराइती, ॻे अलफ़ ॻा, लाम हे ज़ेर ले, ॻाल्हि, पे पेश प, छई ज़ेर छी, पुछी, अलफ़ मद आ, हे ये हे, आहे, अलफ़ ज़बर अ, ॻे ॻे, अॻे, जीम अलफ़ जा, ये वा नून पेश यूं, जायूं, जीम आ जो, ड़े नून ज़ेर णी, दाल ज़बर the, ड़े ज़ेर ड़े, जोड़ींदड़, काफ़ अलफ़ का, रये ज़ेर री, गाव ज़बर ग, रे ज़बर र, कारीगर, अला पेश उ, नून ज़बर न, उन, गे अलफ़ गा, लाम हे ज़बर ल, ॻाल्हि, जीम आ जो जो, ख़ा अलफ़ ख़ा, साद पेश स, ख़ास, ख़ा ज़बर ख़, ये अलफ़ या, लाम ज़ेर ले, ख़याले, रे ज़बर र, खे नून ज़बर ख, दाल अलफ़ दा, रखंदा, हे पेश हो, हमदो अलफ़ आ, हुआ, ते ज़बर त, हे ज़बर ह, वा अलफ़ वा, हवा, जीम ये ज़ेर जी जी, गाफ ज़ाल पेश गुज़, रे ज़बर र, गुज़र, हमदो दो ज़ेर ऐं, सीन ज़ेर से, जीम ज़बर ज, सिज, जीम ये ज़ेर जी जी, रेवा रो, शीन ज़ेर शे, नून ये ज़ेर नी, हमदो ज़बर रोशनीअ, जीम आ जो जो, बे हे ज़बर बह, ते ज़ेर ते, रई ज़ेर री, नून पेश न, बेहतरीन, अलफ नून ज़ेर इन, ते ज़ेर ते, ज़ो अलिफ ज़ा, मीम पेश म, इंतज़ाम, हे पेश हो, जिम ये जे, हुजे, हे ज़ेर हे, नून ज़बर न, हिन, मीम सीन ज़बर मस, जीम ज़ेर जे, दाल ज़ेर दे, मस्जिद, मीम दो ज़ेर में, जीम ये जे, काफ़ी ज़ेर की, जे की, गाफ नून पेश गुम, बे ज़बर ब, ज़ाल ज़बर ज़, गुम्बज़, रे ज़बर र, के ज़ेर के, ये लफ या, रखिया, वा ज़ेर वे, ये लफ या, विया, अलफ मदवा, हे ज़ेर हे, नून ज़ेर ने, आहिने, ते ज़ेर ते, नून ज़ेर ने, तिन्ने, मीम दो ज़ेर में, अलफ मदवा, वा लफ वा, ज़े ज़बर ज़, आवाज़, पे ज़बर प, रे लफ ड़ा, डई डे, पड़ा डे, वा लफ नून वा, गाफ पेश गो, रे ज़ेर रे, वांगो रे, गाफ नून पेश गूं, जीम ये जे, गूं जे, थे वा थो, थो, अलफ ज़बर अ, ज़ाल अलफ ज़ा, नून ज़ेर ने, अज़ाने, जीम वा जो, जो, अलफ मदवा, वा लफ वा, ज़े पेश ज़ो, आवाज़, अलफ पेश ओ, नून ज़बर न, हे ज़बर है, नून ज़ेर ने, उन्हने, गाफ नून पेश गुम, बे ज़बर ब, ज़ाल ज़बर ज़, नून ज़ेर ने, गुम्बज़ने, सीन अलफ नून सा, सा, टे ज़बर ट, काफ ज़ेर के, रे लफ रा, हमदो ज़ेर ए, जिम ज़ेर जी, टकराए जी, पे ज़बर प, रई रे, पर्रे, पे ज़बर प, रई रे, पर्रे, ते लफ ता, हमदो यून ज़ेर ई, ताई, बे पेश बो, धाल ज़बर ध, णे ज़बर ण, बुधण, मीम दो ज़ेर में, अल्फ़ी नून ज़ेर ई, दाल वा दो, ई दो, अलफ मदवा, हे ये हे, आ हे, काफ अलफ का, सीन ज़ेर से, मीम पेश म, कासिम, सीन अलफ सा, हमदो यून ज़ेर ई, साई, हे ज़ेर हे, तये ते, हे ते, ते ज़बर त, त, सीन ज़बर स, ये ज़ेर जी, सजी, सीन नून ज़ेर से, दाल ज़बर ध, सिंध, मीम अलफ नून मा, मा, मीम अलफ मा, णे हेवा पेश णू, माण्हू, घे पेश घो, मीम ज़बर म, णे पेश ण, घुमण, लाम अलफ ला, हमदो ज़ेर ए, लाए, अल्फ ये नून ज़ेर ई, दाल अलफ दा, ईंदा, हेवा नून पेश हूँ, दाल अलफ दा, हूंदा, अलफ सीन पेश उस, ते अलफ ता, दाल पेश the, उस्ताद, हे अलफ हा, हा, पे पेश प, टे ज़बर ट, पुट, हे ज़ेर हे, तये ते, हिते, सीन नून ज़ेर से, दाल पेश ध, सिंध, खे अलफ नून खां, खां, सीन ज़बर स, वा अलफ वा, हमदो ज़ेर ए, सवाए, सीन ज़बर स, ये जे, सजे, पे अलफ पा, काफ सीन ज़ेर किस, ते अलफ ता, नून ज़बर न, पाकिस्तान, मीम अलफ नून मा, मा, बे ज़ेर बे, बे, मीम अलफ मा, णे हेवा पेश णू, माण्हू, घे पेश घो, मीम ज़बर म, णे ज़बर ण, घुमण, लाम अलफ ला, हमदो ज़ेर ए, लाए, अल्फ ये नून ज़ेर ई, दाल अलफ दा, ईंदा, अलफ मदवा, हे ज़ेर हे, नून ज़ेर ने, आहे ने, काफ ज़बर क, रे अलफ रा, चये ज़ेर ची, कराची, हे ज़ेर हे, ते अलफ नून ता, हितां, खे अलफ नून खां, खां, 103, काफ ज़ेर के, लाम वा लो, मीम ज़ेर मी, टे ज़बर ट, रे ज़बर र, नून ज़ेर ने, मीटर ने, किलोमीटर ने, जीम ये जे, जे, पे नून ज़बर प, धाल ज़बर ध, पंध, तये ते, ते, अल्फ़ा ओ, लाम ज़बर ल, हे पेश हो, ओ लह, तोय ज़बर त, रे ज़बर र, फे पेश फ, तरफ, अलफ मदवा, हे ये हे, आ हे, हम दो दो ज़रे ऐं, हये ज़बर है, दाल रे ज़बर दर, अलफ मदआ, बे अलफ बा, दाल ज़र दे, हैदराबाद, अल्फ़ा ओ, भे ज़बर भ, रे पेश रो, ओ भर, तोय ज़बर त, रे ज़बर र, फे पेश फ, तरफ, अलफ ज़बर अ, टे ज़र टे, काफ ज़बर क, लाम ज़र ले, अटकले, 100, काफ ज़र के, लाम वा लो, किलो, मीम ज़र मी, टे ज़बर ट, रे ज़बर र, नून ज़र ने, किलोमीटर ने, जिम ये जे, जे, मीम पेश मो, फे अलफ फा, साद ज़र से, लाम ये ले, मुफासले, त ये ते, अलफ मद आ, हे ये हे, आ हे, जीम ज़ेर जे, ते अलफ नून ता, जिता, रे वा रो, ज़े अलफ ज़ा, नून वा पिश नू, रो ज़ा नू, सीन ज़बर स, वा ये नून वे, सवे, गाफ अलफ गा, ॾे ज़ेर ॾे, ये वा नून पिश यूं, गाॾियूं, अलफ ज़बर अ, चे पिश अच, अच, वा ज़बर व, ञे पिश ञ, वञ, अच वञ, काफ ज़बर क, नून ज़ेर ने, कन्ने, थे ज़ेर थे, ये वा नून पिश यूं, थियूं, हमदो दो ज़ेर ऐं, काफ़िए के, ते ज़ेर ते, रे अलफ रा, हमदो ये ज़ेर ई, केतिराई, सिन ज़ेर से, ये अलफ या, है ज़बर है, स्या है, हे ज़ेर हे, नून ज़बर न, हिन, ख़ैवा पिश ख़ू, बे ज़ेर बे, सदवा पिश सू, रे ज़बर र, ते ज़ेर ते, ख़ूबसूरत, मीम सीन ज़बर मस, जीम ज़ेर जे, दाल ज़ेर दे, मस्जिद, कये के, ॾे ज़ेर ॾे, सीन ज़बर स, णे ज़बर ण, ॾिसण, लाम अलफ ला, हमदो ज़ेर ए, लाए, अल्फ़िए नून ज़ेर ई, दाल अलफ दा, ईंदा, अलफ मद आ, हे ज़ेर हे, नून ज़ेर ने, आहिनि, बे अलफ बा, रे वा रो, ॿारो, हे नून ज़ेर ही, हमदो ज़बर अ, रे पेश र, हींअर, मीम नून ज़बर म, झे नून ज़बर झ, दाल ज़ेर दे, मंझंदे, जीम वा जो, जो, वा काफ़ ज़बर वक, ते पेश त, वक़्त, थे ज़ेर थे, ये वा यो, थियो, अलफ मद आ, हे ये हे, आहे, हमदो दो ज़ेर ऐं, अलफ ज़बर अ, ॻे नून ज़ेर ॻी, अॻी, ज़ोए पेश ज़ो, हे ज़बर ह, रे पेश र, ज़ोहर, नून ज़ेर ने, मीम अलफ मा, ज़े ज़ेर ज़े, नमाज़, जीम ये ज़ेर जी, जी, अलफ ज़बर अ, ज़ाल अलफ ज़ा, नून ज़ेर ने, अज़ान, बे ज़ेर बे, बे, अलफ ज़बर अ, चे ज़बर च, णे ज़बर ण, अचण, वा अलफ वा, रे ज़ेर री, वारी, अलफ मद आ, हे ये हे, आ हे, अलफ ज़बर अ, वा हे ये नून ज़ेर we, अम we, scene ज़बर स, भे ज़ेर भे, सभे, वा ज़बर व, ञे ज़ेर ञी, वञी, वा ज़ेर वे, ज़दवा पिश ज़ू, विज़ू, काफ़ ज़बर क, रे ज़ेर रे, ये वा यो, करियो, पे अलफ पा, णे ज़बर ण, पाण, नून ज़ेर ने, मीम अलफ मा, ज़े ज़बर ज़, निमाज़, पे ज़बर प, रे हे ये ज़ेर ढ़ी, पढ़ी, मीम अलफ मा, नून ये ज़ेर नी, मानी, खे अलफ खा, हमदो ये ज़ेर ई, खाई, वा अलफ वा, पे ज़बर प, सीन ज़ेर से, वापस से, हे ज़बर ह, लाम नून ज़बर ल, दाल अलफ दा, सीन ये नून ज़ेर सी, हलंदासीं। दोस्तो हाणे सबक़ खे रवां पढ़ंदासीं। आसिफ़ साईं मस्जिद जे भितियुनि ते नीरे रंग जी चिटसालीअ वारियूं ही सिरूं किथां घुरायूं हुयूं आहिनि? उस्ताद, उहे काशीअ जूं सिरूं आहिनि जेकी उन वक़्त ठट्टे जे काशीगरनि तयार कयूं हुयूं। अॼुकल्ह अहिड़ियूं सिरूं नसरपुर ऐं हालनि में बि ठहनि थियूं। हिन ख़ूबसूरत मस्जिद खे घणनि गुंबज़नि वारी मस्जिद बि चयो वेंदो आहे, छो त हिन में 101 गुंबज़ आहिनि। हाणे हलो त मस्जिद खे अंदरां घुमी ॾिसूं। हीअ मस्जिद जेतिरी ॿाहिरां ख़ूबसूरत आहे, ओतिरी अंदरां बि सुहिणी आहे। ससुई साईं, हीअ मस्जिद केॾी न ख़ूबसूरत आहे। मस्जिद जे अंदरि थधकार लॻी पई आहे। बिजली जेकॾहिं न बि हुजे त बि हूंद गर्मी महसूस न थिए। आबिदा साईं, जॾहिं मस्जिद ठही हुई त उन वक़्तु बिजली त कान हूंदी। पोइ मुअज़्ज़िन जो आवाज़ परे परे ताईं कीअं ॿुधबो हूंदो? उस्ताद आबिदा, तव्हां ॾाढी काराइती ॻाल्हि पुछी आहे। अॻे जायूं जोड़ींदड़। ڪاريگر ان ڳالهه جو خاص خيال رکندا هئا ته هوا جي گذر ۽ سج جي روشنيء جو بهترين انتظام هجي. هن مسجد ۾ جيڪي گنبذ رکيا ويا آهن، تن ۾ آواز پڙاڏي وانگر گونجي ٿو. اذان جو آواز انهن گنبذن سان ٽڪرائجي پري پري تائين ٻڌڻ ۾ ايندو آهي. قاسم سائين هتي ته سڄي سنڌ مان ماڻهو گهمڻ لاءِ ايندا هوندا. استاد ها پٽ، هتي سنڌ کان سواءِ سڄي پاڪستان مان به ماڻهو گهمڻ لاءِ ايندا آهن. ڪراچي هتان کان 103 ڪلوميٽرن جي پنڌ تي اولهه طرف آهي ۽ حيدرآباد اوڀر طرف اٽڪل 100 ڪلوميٽرن جي مفاصلي تي آهي، جتان روزانو سوين گاڏيون اچ وڃ ڪن ٿيون ۽ ڪيترائي سياح هن خوبصورت مسجد کي ڏسڻ لاءِ ايندا آهن. ٻارو، هينئر منجهند جو وقت ٿيو آهي ۽ اڳين ظهر نماز جي اذان به اچڻ واري آهي. اوهين سڀ وڃي وضو ڪريو، پاڻ نماز پڙهي ماني کائي واپس هلنداسين.